ओरी लोगावा मोबाइल पर व्यस्त बा अनिमन बाउरू अनिमन बाउरू एही में लो मस्त बा अनिमन बाउरू एही में लो मस्त बा अनिमन बाउरू मोबाइल पर हम गीत लिखने चारू ओरी लोगावा चारू ओरी लोगावा मोबाइल पर व्यस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर बेटा बेटी में हरी बे हाथ होता सब बेहाथ होता सब रे हाथ होता सब बेटा बेटी में हरी बेहाथ होता सब इंस्टाग्राम फेसबुक पर हो जाता लव हो जाता लव हो जाता बेटा बेटी में हरी बे हाथ होता सब हो इंस्टाग्राम फेसबुक पर हो जाता लव सोशल मीडिया पर सोशल मीडिया पर सब लोग अभ्यस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर सुती उठी रात दिन अमूरी फेराता हो अमूरी फेराता आके आई गरम खाना देखे में से राता देखे में से राता हो देखे में से राता नौकरी चाकरी काम वाला नौकरी चाकरी काम वाला चाहे गिरहत बा जहाँ देखी मोबाइल पर व्यस्त बा जहाँ बाउरू एही में मस्त बा निमन बाउरू बस टेम्पोरेल गाड़ी चौक चौराहा जी चौक चौराहा कहीं न खाली मिली जो है देखी जहाँ कहीं न कहाँ जो है देखी जहाँ मोबाइल के कारण ही मोबाइल के कारण ही सब लोग अलस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर औरी काय मोबाइल से नुकसानी बा लइकन के जिंदगी बिगाड़ल जाता जी बिगाड़ल जाता बाझरहु पसहु मोबाइले दियाता मोबाइले दियाता मोबाइले दियाता धनिक गरीब चाहे धनिक गरीब चाहे बड़का मदहस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर एही में लो मस्त बा निमन बाबू पर लास्ट बात पंडे धुरंधरे में पड़ेलो अनेर में पड़ेलो अनेर में जी पड़ेलो अनेर में नेहना टूट
टूटता मोबाइल के फेर में। पांडे धुरंधर में पड़ेला अनेर में अनेह नाता टूटता मोबाइल के फेर में। पांडे धुरंधर एमे पड़ेला अनेर में अनेह नाता टूटता मोबाइल के। आगे वाला जिंदगी के आगे वाला जिंदगी के लागे सूरज अस्त बा।